जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे फिर से नया ब्लॉग में। ओ जे देखा, मछरी आनिस हे बाई हर, त हमरे ले हथी। अउ ये देखा, ढूंढरा ढूंढरा करिस हे फिर से। ये देखा, का का मछरी धरिस हे। ये देखा संगवारी हो, मछरी। ए बिलवा होही। देख सूरज, बिलवा देखत होही। ए, काला लुकत ह। पैसा ही तेला ले ले, 20 रुपये तो दे, देख के हो ले। देख, देख। ये मछरी ला लइका मन नहीं खाही, करू टाइप ला। हैं? हाँ, बताए दे। तो पैसा। हाँ, ये करू टाइप ला के करू वही वाला है। हाँ। अरे राजा, वीडियो शूटिंग करत रे। संगवारी हो, मछरीदार ह चल दिस, ओ देखा, आथे, तो हमन, ये देख, मछरी लही, आधा किलो हे, सूरज, अउ अजी शिवराज रे छोला खेला, बोक्को मछरी हे, ये देखा, एकदम ताजा, जिंदा हवे, जियत हे। अउ अजी देखा, पूरा जाड़ जाड़ करिस हे, ये देखा, आधा रात के कटिस हे। लाइट तो है ये देखा, लेकिन बरत नहीं है। लाइट है यार, लेकिन बरत नहीं है। कुछ होइस हे। संगवारी हो, चाय लग गिस हमार, चाय लगत हे जाड़ जाड़ में। ये देखा, एक एक गिलास, कोई नहीं पियत हो, एक एक गिलास चाय, दूध चाय। नहीं भाई, दूध चाय। एक एक गिलास। ये देखा, लग गिस चाय, दूध चाय स्पेशल। अब ये सब पिए बर तैयार। ये ले भाई, पियो एक कटोरा। पूरा नहीं पी बिलवा रे। बिलवा दूध पी डारिस। पीथे। एके दूध देथे संगवारी हो, सबसे पहले एके दूध देना पड़थे। बाप छुआए। भावा छुआए, भावा। कइसे जी, जाड़ लागत हे? हैं? चाय पी लो संगवारी हो। से कंटा हे यार। तब आज मछरी बनत हे। हाँ। आए वो। आज मछरी पार्टी चलत हे। सुबह सुबह मिल गिस मस्त। देखा कंटा बिलवा ल दे दे हथी, काट के खाही। हे, आता माँ। ये। 160 रुपया किलो। देखा संगवारी हो, आज मछरी चान धारेन, अब सेंकत ही, सेंक धारेन, अउ ला, ये देखा, तीन ठे बांचे रहिस, ओला सेंकत ही, अउ ला सेंक के कर देन, फिर एला सेंकाय जाही, फिर रांधब। ये देखा, मस्त सेंकाय गिस मछरी साग। अउ बाई ते देखा, कहाँ जात हे, बाजार जात हे। बाजार हे गो, आज मार्केट जात ही। शनिचर बाजार। शनिचर बाजार आइस। आज शनिचर बाजार। झोली झोला लाना धरा रे। हाँ। बाजार, बाजार जात ही। जाबो संगवारी हो, साइकिल का रिंग ले जाना है, ने भाई। अउ बोल कुछ। बाजार जात ही, बाजार। साग लेहे, भंटा लेहे, प्याज लेहे, हरदी मसाला लेहे। अउ ते माँ ह मछरी खाए बर खोजत हे। बिलवा हर दे मछरी खाए बर करत हे। मछरी। जात ही हमरे जैसन लेहे। ताकि से। प्याज लेहे। अब छेरछेरा आइस हे तिहार में, मिर्चा आनब, प्याज आनब। भाई बासी रांधथे। बासी रांधथे, बाजार जात ही हाली। हाँ। बाजार। अउ ए देखा संगवारी हो, जटगी। ओ दिन एला भूरे गए रहेन त नइ भुराइस, फिर गए रहेन भूरे बर त भुराइस हवय। ने भाई। अब एला जाती कर देती, घरे पोछना पड़ही यार, कचरे कचरा हवे। वजन हे, कहाँ ते करना हे भाई? वही देखा संगवारी हो, आलू एमे। धान हे। यही ठे रही। धान हे, आलू हे। आलू इतना अकन होइस हे। गरना में आलू। गरना में आलू। एमे इतना आलू, एमे छोटे छोटे, ये देखा। देखा संगवारी हो, हमर मसाला भुंजा गिस। अब जात हूँ मसाला डाले बर। ये देखा, बोदेला में रांधत ही, कोई लहसुन नहीं, कोई मिर्चा नहीं, कोई प्याज नहीं, सरसों फोरन अउ बोदेला। अउ ये देखा, हरदी मसाला पीस के करे ही, अब एमे डाल देत ही सीधा इसके मिर्ची। ये देखा, अब मछली बनी तैयार सेकाए के। अब मसाला भुंजाही, फिर एमे डाल देबो। ये देख, ये का मस्त दिखत हे। का मस्त दिखत हे। डालो। मैं डालत हे। आओ। ये देखा संगवारी, पानी डाल देहेन, अब डपकही त फिर एला डालब। अब इंतजार करत ही डपके का। संगवारी हो, डपक गिस, अब एला डालत ही। यार, डपकही पूरा भीनही, तब उतारब। देख,